थे बैठा बैठा कांई करो? कांई कांई करां है, दाड़ियां तो ई कोई 2 दिनां हूं खा जावे, आने संभालो। दाड़ियां तो रहण द्यो, जाओ और तहसीलदार का कागजां माथे साइन करा ल्यावो। क्यांगो तहसीलदार, अब शहर क्यां जाईजे? क्यां कांई जाईजे, जाओ। साइन करना है, थे करो या मैं करूं? अब 20 रुपया आणेगा और 20 रुपया जाणेगा, रुपया 40 लागसी। लागसी जका लागसी, जाणो तो पड़सी ना शहर। तू ल्या, 40 रुपया ल्या, जावां। ठीक है, ल्याऊं। अरे थम भाया। हाँ। अरे तू तो महावीर आलो छोरो कोनी है? हाँ, महावीर जी आलो ही हूँ बाबूजी। बेटा, तन्ने ध्यान में तो कोई सस्ती सी गा चाहिए बेटा घर खातर। अच्छा, गा गे? हाँ, ले जेब में घाल राखी है। अरे गा कोनी। ले ई में की है? आ री, कनले गांव गोगासर में धोले रंग गी गाय है, 2.5 किलो टेम को दूध दे। ले, कठे है? आ देखो। ले बेटा, इम कियां ठा पड़े रे? ओ कृषिफाई ऐप है। अच्छा। इम सो ठा पड़े। ओ किसानां को सैऊं बड्डो और सैऊं ज्यादा उपयोग होण वालो सोशल नेटवर्क है। अच्छा। हाँ। ओजू ताई कृषिफाई में 25 लाख हूं ज्यादा किसान जुड़ चुके हैं। कृषिफाई पर किसान खेती, फसल सुरक्षा, सरकारी योजना और कृषि समाचार आऊं संबंधित सारी सुझाव और जानकारी प्राप्त कर सको। इयां। अर घरे कोई गा, भैंस या ट्रैक्टर हुवे नी, तो बिना कोई दलाल के बेच या खरीद सको। वाह। अर पशुपालन नूं जुड़ेड़ा सवाल है नी, तो पूछ सको, विशेषज्ञ हाथों हाथ जवाब देवे। विशेषज्ञ हो रहे हैं में? हाँ। ठीक है बेटा, बी गा की बात करस्यां। ठीक है बाबूजी। आओ दादी, आ जाओ, आ जाओ। अरे क्यांगो बीकानेर जाणो? अरे देखी करी है भीड़। अरे तो मैं आऊं जका दिन थाने आणो जरूरी हो गए। अब कल ही ताऊजी थे आओ नी जो बता दिया, म्हे आवां कोनी। नी आवां। चाल रे भाई रे। अरे भाई थम रे, अरे वो तहसीलदार कठे है? तहसीलदार अठे थोड़ी है, तहसील में है। तहसील में? अरे तो आ तहसील कठे है? तहसील तो बठे जठे तहसीलदार बैठे। अरे भाया, ए कठे है, कठे मिलसी बे? उन्ने। अच्छा, उन्ने। ठीक है। ये है, बताओ थे। मैं तो देखियो उतरता ही तहसीलदार मिलसी, मने डीकता उसी। हाँ, बोलो। ए, तहसीलदार जी कठे है? तहसीलदार जी तहसील में है। अच्छा, तो बाने बुला के ले आओ, कह दो गांव आयो है भियो। अच्छा, मने तो कोई रिश्तेदार लागे तहसीलदार साहब, ज्यादा पूछां कठे बुरो नी मान जाए। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, मैं बुला के ले आऊं। बैठो, बैठो। साहब। हाँ, बोलो। बारे कोई आदमी आयोड़ो है, थाने बुलावे साहब। मने बुलावे? हाँ। ऐसो कुण आ गयो? साहब, हो सके थारो कोई रिश्तेदार हो सके। रिश्तेदार? सुसरो जी तो नहीं आ गया है? ए, मन्ने खुआओ नी यारो। कित्ता का? 10 रुपया का दे दियो। 10 रुपया में कोनी आनी, 20 रुपया की प्लेट है। 20 रुपया है कने, बाद में उफाळे जाणो पड़सी। ल्यो, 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 द्यो। दे द्यो। नजारा ही आ गया। बहुत स्वाद है तो। के है भाजी? ए बड़ा है। बड़ा? हाँ। घरे जा रे बनवास। अरे आओ ना। थे शहर जाइए या? हाँ, शहर जाइए हो, मने भूख लाग री है, तू बो बणा। अरे कागज पर साइन। अरे साइन सुइन सो क्यों क्या, तू बो बणा, मने भूख लाग री है। बो बणा? के बो बणाऊं? रोटी बणा दूं? अरे रोटी तो रोज की खावां, रोटी को के खावे? तू आज आपणे बो बणा। अरे बो। बो के तो? कोई नाम नी, कोई निशान नी। बो बणा, बो के, बो तो। अरे बो, के हो बो, गोल गोल सो। या ऊनिया टूंचरी निकलड़ी, ऊनिया टूंचरी निकलड़ी। हाथ पंजा सा होवे चारां कानी। अरे, की हो बो या, चरको चरको सो। चरको गोबर के? हैं? ओहो। गोबर चरको होवे थे कदी खा के देख्यो के? अरे बो वे क्या? पिज्जा स्वाद हुए बो। तू बणा, बणा, मने ठा कोनी केवे, तू बणा, बणा, बणा। बो के तो? के जामी माई तांगे, तने बो बणाणो कोनी आवे नी। काई ठा के शहर में बासती गोबर खा रहे हो। अठे आर मारे क्लेश करे, मारो जी खा जाओ थे। बो बणाणो कोनी आवे नी। ठा कोनी मर जाणो के खा रहे हो। कर दियो होट मेरो बड़ो सो। हाँ, बड़ो, बड़ो बणा। हाँ। नमस्कार जयराम जी दोस्तों, तो ए हा बड़ा, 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 बड़ा कियां खाईजे। तो वीडियो किसो लाग्यो, वीडियो ने लाइक करया, कमेंट करया और शेयर करया और चैनल ने सब्सक्राइब करया और डाउनलोड करया कृषिफाई ऐप। वो ऐप, कृषिफाई ऐप जको भारत को एक पहलो इसो ऐप है ऑनलाइन मंच, जिका में किसान आपस में जुड़ के कोई भी चीज बिक्री कर सके और खरीद कर सके बिना किसी दलाल के। तो अबे डाउनलोड करो कृषिफाई ऐप गूगल प्ले स्टोर हूँ, और लिंक जकी है बा डिस्क्रिप्शन में भी दिएड़ी है, अठिया भी डाउनलोड कर सको। जयराम जी।